गर्मी के सीजन भइल स्टार्ट, आम बिकता बाजार में फटाफट। मंजे अभी भइल बा आम के शुरुआत, कह सकलू है लगा सकलू है। होली की टिकोला होई, लगाइम कूचा के अचार। त पेड़ में से आमी तोड़ के बाजार में आ गइल बा। हमार घर के छत पे धूपा में सुखता रे 5 घंटा। एक दिन में सुखैला के बाद ओकर रुआ रुआ ऐसे सिमट गइल की को दिन वेट ना कर सकला जी तेल मसाला के। हमार दादी स्पेशल अचार में स्वागत हवा। अभी बा आम के आकार छोटा, इहे से बना ता कूचा मोटा मोटा। हमके तो बहुत पसंद बा कूचा, अचार से ज्यादा टेस्टी लागेला जी। एकरा खातिर धूपा में सुखाई के तेल मसाला में मंजे खट्टा मीठा जो डाले के बाद डाल सकते हैं जी। दादी के हमार हाथ के अचार इतना टेस्टी रहेला ना कि मसालो फीका पड़ जाए तो हाथ से स्वाद आ जाएला। तो मसाला डालने के बाद नमक एकदम मात्रा से, मंजे जितना खाऊं जी उतना डालूं। ओकरा बाद तेल मतलब सरसों के तेल जी, ओकरे से आए अचार के स्वाद मिलाई के बॉयम में भर दे जी। ई बॉयम के देख सकलो हैं अभी खाली अचार हम भरत आनी हाली हाली। मसाला लगैला के बाद एक दिन आओ ना धूपा में पकी जी, धीरे धीरे होत बा खाली अचार वाला खाली। देख सकलू हैं बॉयम भरता, अचार के महक कैसी लागता। फाइनली सारा अचार बॉयम में डाला गइल बा। स्वाद के अनुसार टेस्ट के मसाला, हाथ के गुण, अचार के सुन, वाह क्या है धुन। लेट होई खाली तबे न जाई अचार धूपा में वाली। अचार के पके में लगी अभी टाइम तक बॉयम देखी अभी जाई त दे है मान के बाई खास।